मैं हलकान हो गेंव दाई। ये का करही, कैसे करही ये ह वो? हमला तो बेच डारही धन काय महतारी बेटी सास बहू ला हमला हो, हैं? ये बहुत बेकार टूरा हे यार। दाई, दू बोरा धान ह नहीं दिखत हे। आय? दू बोरा धान ह नहीं दिखत हे, 300 रुपया पैसा रखे रहे अलमारी में, तेनो ह नहीं हे। त देखेस का दाई? मैं पूछी रहा ना, तो सुट्ठा को अपन दसना के नीचे में रखा, मुतरे कती, वो चाबियो ह नहीं दिखत हे, कती बर रखाय हे। नहीं बेटा, तहूँ अतका दिन आय होगे। मैं अतका बर साग घलो को मैं अतका हेर के नहीं खाता, तैं ह देता ततका खाता, साग का नहीं खाता, तो दू बोरा धान ला मैं का जानी हूँ, तो पैसा ला का जानी हूँ बेटी मैं हो। त वो धान ला, पैसा ला, कोन हर ले गे बता ना? जमीन खा गे कि आसमान हर निगल गे, तुमला समझ ही नहीं आय भाई। अब घर में तो कोई हमर आओ अतका हा, लइका तो न है ही नहीं। ये भड़ुआ टूरे छ बिगाड़े हे धन का लागत हे। हाँ, तो टूरा के चाल हरे। एक दिन मैं ना ओकर पाकिट में पैसा पा रहे हूँ, 100 रुपया। त ओला मैं नहाए गयो ना, त नहा के निकले, त रखे रहा जतन के, अउ टीवी कना रखे रहा ना, ओला उठा के ओहर अपन जेब में रखे रिहिस का। अब मैं कपड़ा दे जी, इसे कहूँ त धोवत रहे, त हाँ, अइसे देखेंव ना, त 100 के नोट ला पाएंव। त पूछेंव त का कथे पता हे? मोर संगी ह दे रिहिस हे भाई, ये लाए बर, बीड़ी माखुर लाए बर दे रिहिस हे, ओह तोर पैसा नो हे दीदी। ये देख, सफा मोला नित्ता अउ लबारी मार दीस। मैं का बतावंव, ये लइका ना बोल काम। काय बड़र बड़र करत हे? काय बड़र बड़र गोठियात हो? कस रे? हाँ? वो दू बोरा धान ह कहाँ हे? कैसे उल्टा सीधा बात करथस तैं के हे बा? काय उल्टा सीधा बात कर, सही पूछा था। अरे अब 300 रुपया कहाँ हे? अलमारी में रखे रहते हैं ना, कहाँ हे? अब पूछी कहाँ हे? विद्या कसम नहीं जानों मैं। पढ़े तो हाथ में जब भड़ुआ कौन विद्या के ना पढ़े, पढ़े रहिते तो विद्या के तो पता चलतिस कि विद्या में का गलती मैं तो कसम खा का दे। हाँ, मर जाओ तो मर जाओ। अरे मैं, अरे धान हा पैसा कौड़ी कहाँ गिस तेला तुमन जानहू। ले ते अपन कसम खा के ए मंगलसूत्र धर अउ कसम खा के। नहीं रे। अउ कई झन हमन माई पीला हमर घर में? तीने झन तो हवन। हाँ, तब धान ला कोन लेगही? अउ तो आदमी है ही नहीं हमर घर में। आदमी नहीं है। नहीं लेगे हे ना, त ते कसम खा। ए, ए, कसम खा ना रे, ते कसम खा ना, ते अपन कसम खा के अरे, उल्टा सीधा बात करथस, मोर बात ला सुन पहले। अरे दादा, मुसवा आथे नहीं है हमर घर में। आथे। मुसवा खा गिस होही। हाँ, त वो घुस मुसवा लेगे, सब ला लेगे, उठा के बोरा सुद्धा लेगे ओला धर के। अरे हो सकथे, छिलका छिल के बचे होही बोरा में। अरे, अउ चावल ला पूरा निगल गे मुसवा। बोरा अच्छा नहीं है, वो दादा मैं खोज डरे हूँ। लेगिस होही, कवर्धा वाले बात ला नहीं सुने रहेस का? कवर्धा वाले? काय कवर्धा अरे, वाले? करोड़ों धान ला मुसवा खा डरे। हाँ। हैं? का दू बोरा धान ला का मुसवा नहीं खा सकी? अच्छा, धान ला खाही, बोरा ल खा डारही का? हैं? बोरा ल खा डारही। अरे, खींचत ले जाथे। अंते तंते, अरे, मुसवा मन हे वो। हम तो आज तक नहीं देखे, ऐसे खींचत कोनो लेगा। अरे, करोड़ों धान ला फालतू लंदर फंदर बात मत। अच्छा, ठीक है, जौन हो गए, तौन हो गए। हाँ। कमा के लाबे, त हमी ला पोसबे, भूख मर थोड़े सूते रहिबे। अब तुमन जानो भाई। हाँ, हाँ। तो सुन। हाँ। कतका बढ़िया मेला होवत हे। हाँ, हाँ। मेला होथे बेटा। हाँ। सब गांव के मन अपन अपन बेटी बहू ला धर धर के मेला देखे जाथे। हाँ, हाँ। अब महूँ ला कथे, "तुमन कब जाहा दाई?" त मैं का जवाब देवं, त ऐसे कर बेटा, मैं सियान समझ भले ले जाहूँ, अपन गिर जाहूँ कहूँ मेरा। हाँ, हाँ। त बहू ला ले जा अउ मेला घुमा के नहीं, नहीं, मैं तोर संग में जाहूँ, हम तीनों झन चल देंगे, का होही, घुमा के ले आए कन। मोर का टाइम नहीं है। का चीज का टाइम नहीं है? मेला लेगे बर? मेला लेगे बर। रह ना, रह ना, ये टाइम है, गृहस्थी के नौकरी वाला का छुट्टी नहीं मिले। वैसे बात नहीं है। हाँ। ताश, जुआ, सट्टा, पट्टी, दारू पानी, मोर दोस्त मन काकर संग बैठी उठी के पीही खाही। हाँ, तोर दोस्त मन ला तोर चिंता है। त तू कैसे नहीं जियत रहिबे, जियत रहिबे, वहाँ मर जाबे रे, हैं? मेला देख के आबे, आते भर में तोर एक संगी जवरिया में तोला ही नहीं है कहीं, आज भर के तो कैंसिल कर दे, अउ जा ले जा, सांझ रात ले आ जा। भिनसरहा लेग जाबे, रात तक आ जाबे, त फेर जुआ में बैठ जाबे। नहीं लेगा त ते सोच ले रहे, हाँ, तोर मोर फटक जी लड़ाई झगड़ा बता दे। अरे कोई बात ला समझ रे, हैं? उहाँ मेला में जाबे, धक्का मुक्की खाबे, हैं? कई प्रकार के चोरी हो जाथे, लूट खसोट उहाँ चलथे मेला में। त होन दे, मोला त नहीं लेके जाही ना, कहीं चीज ला लेगबोच करही त मोला छोड़ दिही ना। मैं तो आज हूँ घर तक के। एकदम तुहू मन हदास कर दे रहे। ले जा बेटा। ले भाई, अब कहत हो, त काली जुवार जाबो। हाँ, वो झरती पहाड़ की ना। हाँ, काली जुवार चल दे। हाँ, हाँ, काली चल दे, पता है? हाँ। ले, चलो, चलो घर में खाना पीना फिर हो। चल, भात वो है बेटा, खाबो, भूख लगा। हाँ। ले, चल, तैयार हो गए सो? हाँ, तैयार हो गए। ताला चाबी खोजत हो, का बेटा? मिलत नहीं। ले, चल, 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 चल। अउ दाई कहाँ हे वो? दाई गली डहर निकल गई। निकल गए? हाँ। ले, ताला खेल से चला, तहूँ निकल। हाँ, हाँ, लगा के आ। ठीक है। आज झूला झूलबो न। हाँ, हाँ। रे, झूली झूलबो ना दोनों झन। हाँ। अब गुपचुप खाबे नहीं? हाँ हो। मैं आइसक्रीम खाहूँ। साले ढोल ढोल बहुत माल बेचे हे। पूरा 50,000 रुपया हे। इतना में तो मोर पार्टी पार्टी हे यार। सिटकिनी लगा दे यार। अब चलना चाहिए मेला कोती बर। मोला सबसे अच्छा नहीं, जो झूला झूले नहीं, ये चुनी बड़े वाला। एक नंबर के लगिस हे। हाँ, हवाई वाला। हाँ। मैं अतका बड़ उमर में नहीं खा रहे हूँ बेटा, जेन कथा खवा है जो गुपचुप। गुपचुप बढ़िया लगथे ना दाई? बढ़िया। नहीं खा रहे हो। हाँ। बढ़िया मिठाई। गन्ना रस पिए न, त अच्छा लगिस। वो भी अच्छा रहिस, अच्छा रहिस। बढ़िया रहिस ना। वो एक सेवा बात है बेटी। काय दाई? वो आगी लगे वाला पान में खाए ना। हाँ, हाँ, वो इतना अच्छा लगिस, अब नहीं खा रहे हो। हाँ, हाँ, ओला धुआं पान कहिथे दाई, धुआं पान, धुआं पान कहिथे। आवन दाई, एकदम थकासी लगे दाई। ले, ताला चाबी खोलो, चल जल्दी से खाना वाना बनाओ। तैं पागल उगल हो गए का? का? अरे। ताला लगा के गे रहे दाई, मैं ताला लगा के गे रहे हूँ, कैसे ताला टूट गे दाई? चाबी तैं धरे हस। का बोला था, धरा है, ताला देख के। ताला लगा रही है? लगा के गे रहे, दे हाँ। आई, चलो तो अंदर चलो तो। आ तो ताई, आ। ये दादा, वो मंगलसूत्र जी। हाँ? वो मंगलसूत्र कहाँ है? अरे तोर दिमाग। मोर मंगलसूत्र कहाँ है? नहीं जानो। दाई, दाई, मोर मंगलसूत्र कहाँ गे? ये दे, ले आओ। देख तो भागो। अरे भगवान, बार बार मरे तो मुड़े आनो होते, इसका करते, अरे। दाई, सतवा धान के पैसा म रखे रहो दाई, मैं नहीं जानो तो आप तो दाई, मोर पर शक मत करबे जी। हाँ? कहाँ के पूरा पैसा मैं कोई चीज नहीं जानो। रखे रहे हो। देख, उल्टा सीधा बात मत बोल, उतना करके धान के पैसा तीज करता धरता तीज चल। ए, झूठ मत बोल जी, ते आ रहे इसका, हमन ला भेजे के बाद आऊ। नहीं, माँ कसम, मैं तो तोर संगीत में हूँ। अब जो भी 25-50 हजार के माला गे तो गे, वो बात ला छोड़, लेकिन धान के पैसा कहाँ है? मैं नहीं जाना जी। मैं कोई चीज नहीं जानत, अपन दाई ददा घर भेज दे होते ना। मैं बातें नहीं करत हूँ, मैं भाई से अपन मन बता दे। नहीं, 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 मोला पूरा विश्वास है, ते पैसा कौड़ी भसका देते हैं। मैं नहीं करे हूँ जी, मैं कुछ नहीं जाना, मैं तो कसम खा के वो ताला लगा के गे रहे हूँ जी। इतना बड़े माला है दाई, एकदम मैं परेशान हो गई, काल पाँव पे। सुन बेटा। हाँ। 1 रुपया गिरा थे, देखा आदमी बिना थे, दर्द हा बरसे। हाँ, हाँ। ये अतका अतका के माला है। ता? उमर भर बदल तो पहिरा रहिस बिचारी, ये पहिरे रहे, तरह अपन आए रहे, तरह महीने ले लाए चले, यही बदले मैं तो कुछ को जानबे नहीं करो। हाँ। तो ऐसा कर, सीधा पुलिस को बुला। अब माला तो गए तो गए, छोड़ न दाई पुलिस पे पैसा। नहीं, नहीं, बुला लो। जा। बुला, बुला, पहले पुलिस को बुला। ए, सुन। अब कहाँ जाबो से? 112 फोन लगा, मैं नहीं जा सकूँ। हेलो, 112, 112 बोलत हो? अबे साले, मैं 112 दिखथों तोला बे। अबे मैं गुल्लू, इंस्पेक्टर गुल्लू। अरे, वो 112 में जो सहयोग सेवा करथे, वही वाले पुलिस बोलत ना? हाँ, वही वाले पुलिस। वो कोई भी हालत में ढोल ढोल है, आओ तो। त का कहि के पहुंचे आदमी लगता है कि तो पता ला एक बार मैं का जरूर पता ला, बता, पता ला। ये पता धमनी, हाँ। तालाब पड़ही, हाँ। ओकर नीचे तरफ से आगे ना ढाल है ना, हाँ। ढोल ढोल घर कदे के कोई भी पूछे, कोई भी बता देही। चल ठीक है, वैसे काम का हरे? अरे ते आ तो सही। ते आ तो। हैं? हाँ, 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 चल ठीक। आवत है, पुलिस आवत है। हो ना हो, मोला तोरे चुपर से जा। नहीं, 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 मैं तो चल दीजिए, पैसा हो चल। नहीं जानो, नहीं जानो भाई, आन दो पुलिस। ते सरक जो आड़े सरक दिया तो विश्वास हो नहीं है। हाँ। मैं तो तुम्हारे संग में गे रहे हूँ। ए, नमस्ते, नमस्ते। दाई, आओ तो, भाई, आओ तो, आओ तो, आओ तो, आओ तो। दाई नमस्कार। भाभी जी नमस्ते। अरे ये बात ला छोड़ ना यार। अरे काय काम से आए तेला पहिली कर ना। हाँ, हाँ। का काम हे? चल बता भाई। मोर कतका बड़े मंगलसूत्र, अतका दूर के पहिरे रहेंव, अतना चौड़ा के, तेन ह मेला म गंवा गे सर, पता नहीं कोन लेके गिस, नहीं जानंव कोन बैरी दुश्मन ले लिस। अब 50,000 रुपया पैसा नकदी म गिन के रखे रहेंव घर म, ओ चोरी हो गे। ताला पूरा टूटे हे, देख सकत हो, ओमे ताला चेक कर सकत हो साहब। अउ रखाय, राधा काय बड़का पाइप, वो फूकनी उकनी का का रे, रखाय, सब कुछ रखाय, चाबी उबी कुछ नहीं धर के। समझ में आ रहा है? ये मामला चोरी का लगता है। हमारे घर में पैसा चोरी हो गया। इसका मुआयना करना बहुत जरूरी है। बहुत जरूरी है। चलो ना, काम में लगते हैं, फिर देखते हैं क्या क्या चोरी हुआ है। पैसा बस चोरी हुआ कि और कुछ सामान? अब सामान आज नहीं चेक करे हैं, पता नहीं का का चोरी हुआ है, इधर नहीं जाना। चल ना सर, चल ना, चल ना। आइए तो। चल, चल, चल। हवलदार। हाँ? इंस्पेक्टर, इंस्पेक्टर, इंस्पेक्टर गुल्लू। हाँ। एक बात हे भला, मंगलसूत्र तो मेला म गंवा गे समझ। अच्छा। अब चोर मन झटकिन, गंवा गे। घर के पैसा धराए हा पेटी म, हैं? अउ ताला दे के हम तीनों भाई बिना मेला गए हन, अउ ताला लगे रहिसे, वो पाइप म ताला का टोरे हुए जो ताला ह माढ़े हवय। पाइपो हर हवय। पैसा ला नान के देखा त पैसा ह नहीं हे। साहब, माला के तो छोड़, माला के बात ला छोड़, पैसा मिलना चाहिए। तो माला काबर छोड़ी जी, हमला माला चाहिए। मतलब तुहर मतलब हे घर म सिर्फ पैसा बस चोरी होय? हाँ। अउ कुछ सामान चोरी नहीं होय? नहीं। अउ कुछ सामान चोरी होय गुंजाइश हवय का घर म? अरे तो 10-20 रुपए के थारी बटकी लोटा लेके काज करी सर, बता ना सर, एकदम स्टील के बर्तन ला काज करी, बता ना। अच्छा, ठीक है हवलदारी। जरा चेक करो, चेक करो, मुआयना करो। मतलब चोरी कैसे हुआ, उस चीज को हम लोग मुआयना करेंगे कि नहीं, कागज पत्र बनाना पड़ता है। पर भरोसा नहीं करा जा सके। कोई सदस्य ककरो सामान ला चोरा लेथे। करो, करो, चेक करो, चेक करो। तो मोरे सामान चोरी होय, मोहे चेक करही। हे भगवान, ओकर काज मिलही। का पता, मइके ट्रांसफर कर दी हो। बस यार, आदमी मा घर मा। सर, हैं? इनकर में तो कुछ नहीं हवय। अच्छा, इनका चेक मैं करूँ क्या? करो ना। अरे, ठीक से खड़ा हो यार। Yes sir. ठीक से खड़ा हो। Yes sir. ये क्या रखा है? क्या है पॉकेट में? ये तमाकू ही साहब। तमाकू खाता है? हाँ, यस। अरे। यस। चेक करो, तमाकू खाता है? खाता हूँ। अच्छा। साहब, हाँ? माला नहीं मिली, चल जाए, पैसा मिलना चाहिए, पैसा। मेरे को ऐसा लगता है यही साला गुनाहगार है। नहीं, नहीं। इसी का नहीं सब वसूल करना पड़ेगा लग रहा है। चल, सही सही बता बेटा। माँ कसम। सही सही बता। मैं चोरी नहीं। घर का पैसा गया तो गया कहाँ? ना, मुझे नहीं पता साहब। ए, दाई बाई, दोनों दाई और एखर बाई, एखर बाई, इसका आदत व्यवहार किस टाइप का है? ये हाँ, सबका चाउर दाल लेके दे देथे, धान पानी तक ला। आय, अब रुक, रुक, कुछ भी। रिपोर्ट चालू करना, मतलब लिखे शुरू कर बोले। ए, मोबाइल में लिखा। हाँ, टाइपिंग, टाइपिंग, हाँ, टाइपिंग, बता। ए हाँ, सूत के उठे ना, बरस मंजन नहीं करे, नहाए खोरे नहीं, लेकिन एला दारू पानी चाहिए, घर के चाउर दाल, धान पानी सब ला बेच देथे। घर ले सूत के उठथे त चोरी, हाँ, धान पान सब चीज की चोरी, हाँ, अउ? अउ ए हाँ, पैसा कौड़ी कोनो जगह रखे रथन त पता नहीं एखर नाक में का, एहर कुकुर हवे के नाक हरे, ते बिलाई के नाक हरे, ते मैं नहीं जानो। ए सूंघत सूंघत पा जाथे पैसा ला। कुकुर किस्म का आदमी है। हाँ, एक कुकुर से भी बदतर लो कैटेगरी के आदमी है। सूरा, सूरा लिख, सूरा, सूरा। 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 ठीक, अउ? अब एकर कोनो भरोसा लायक नहीं रह गया है, बिल्कुल। कैसे है? भरोसा नहीं कर सको। अब नहीं जानो है कहाँ पैसा। ए तो हो गए एखर बाई बोलाइसे गवाही मा वो। अब तोर का राय हे तेला मोला बता। देख हवलदार। हाँ, इंस्पेक्टर, इंस्पेक्टर गुल्लू, हवलदार नहीं, हाँ, इंस्पेक्टर। देख इंस्पेक्टर। हाँ। बोला कहे वो नहीं, सियान आदमी मोर डरथे वो। हाँ, हाँ, हाँ। हैं? हाँ। पोस्ट ऑफिस खुला है। वो लकर धकर का नहा के हों ना, तेखरे सेती हे दाई। कहा था। हाँ। हाँ, संभाल ले। हाँ। अउ ना, ए हा ना, वो लइका ए, काय हवे का बा, कहूँ ना बचावा। हाँ, हाँ। धान पान हर, एहू खाती, हमू खाते। ओहू नहीं बाचा, पैसा कौड़ी ह नहीं बाचा। तो मैं मरो सियान आदमी ना। कैसे बे? एला अकेला में ले जाके एखर खातिरदारी करना पड़ेगा। तभी ये पूछताछ कर ले, जतना पूछना है, हमें कोई मतलब नहीं। पूछताछ करे कर में, ए का सही बताही, का गलत बताही, तेला ए जानही। हवलदारी, हाँ। इंक्वायरी करते हैं, चलो। चलो। बोला ना, तोर ऊपर एक रत्ती के भरोसा नहीं है, समझे? हाँ। जा, भी आया बा। का गलत काम करके चले घूम के चला। मैं का करी हम? चल बे, साले, साले, सही सही बता, सही सही बता। माँ कसम, साहब। पैसा कहाँ गया अभी? पैसा कहाँ? हवलदारी, लगा दू बार फटके, लगा, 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 लगा। माँ कसम साहब, नहीं जानूं, नहीं चोरी करूं। अच्छा, ये साला घर का पैसा तो चोरी नहीं किया है, अब माला को भी, माला को कहाँ किया रे? अरे सही सही बताएगा ना तो सरकार तेरे को इनाम देगा। माला तक नहीं जाना। साले माला, साले। ए हवलदारिन, मार एला। इसको तो पीट पीट के साला मेरा ही बीपी शुगर लो हो जाएगा लग रहा है। मेरे को तो लगता है ये चोरी नहीं किया है। नहीं करूँ साहब। ये बेगुनाह है। किया है। हैं? नहीं करूँ। चल, अभी जाओ घर में। इसको तो मार मार के साला मेरा ही दम फूलने लगा रे। दूसरा जगह देखना पड़ेगा, दूसरा तरीका अपनाना पड़ेगा। चलो। तभी चोर पकड़ाएगा। चलो, अब आगे देखना पड़ेगा कौन चोरी किया है, कौन क्या किया है। हम लोग का काम ही क्या है? हाँ। चोर को पकड़ना। चोर आते हैं, साला चोरी करके चल देते हैं, टेंशन, हम लोग का बीपी हाई हो जाता है। चलो फिर। ऊपर तक आवाज देना पड़ता है। चलो आओ देखते हैं। पता नहीं साला डग्गा का पंचर बना होगा कि नहीं बना होगा। ए ले, क्या तेरा भी गंदा आदत लगा है माखुर चबाने का, साला खैनी खाती रहती है दिन भर और खुद बनाती नहीं है, मेरे को दे देगी ताकि कोई शक मत करे। अरे ले ना। माँ, अब इससे ज्यादा और नहीं चल सकता। थोड़ा देर यहीं आराम कर लेते हैं ना। चलो बैठते हैं। बाकी उस साले को रुक, फोन करता हूँ, साले को बम से उड़ा दूंगा नहीं तो। हेलो। हाँ। अरे यार, पंचर बनिस कि नहीं यार? बन जाही, अगले 2-3 घंटा अउ लगही गा। अरे यार, तुम्हारा 2-3 घंटा के चक्कर में साला हम इधर रेंग रेंग के हमारा गोड़ हाथ पिरा गया है साला। दिमाग खराब करते हैं। एक उलझा हुआ केस है, उसको हम सुलझा भी नहीं पा रहे हैं यार। खीला निकलत नहीं ना, साबर म टासत हन। चलो ठीक है, मंदिर के पास में आना, धमनी के मंदिर के पास में। हाँ, हाँ साहब। हाँ। कतना टाइम आही ये? आधा घंटा ले ज्यादा हो गया, इसीलिए मोला गुस्सा आथे अब एकर बर। एक तो इतना बेरा हो गया, अभी तक आए नहीं है। अब मैं घर चल दूं तो फिर फोन लगाही। ये दे आवत। अरे जान। वाह, देख तो सर। काला है जादू बोल बर। तैं आँखी मूंद ना थोड़ा पहले। अरे आजकल ये सब कॉमन हो गया है, जगह जगह पाओ खाली टूरी टूरा लोग को मया पीरित का गोठ गोठियाते मिलेगा। वही तो। देख तोर लिए का स्पेशल गिफ्ट ला। देखो। देख ये दे। दे ना, दे ना। ये साला उसको इतना बड़ा गिफ्ट दे रहा है। थोकन तीर म चल चले क्या? इनका। चलो, चलो। चलो आओ। अतना स्पेशल गिफ्ट, thank you जी। अइच बस नहीं है। हाँ, अउ हवय। ये देख, पूरा शादी बर कमा कमा के ये सब मोर बर है? हाँ, तोर बर। अच्छा, मोर शादी बर? हाँ। अरे साला, ये देखने से साला चोर चिम्हार लग रहा है, और देखो तो साला लाखों पैसा रखा है लग रहा है मेरे को। ये दाई का घर वाला थोड़ी ना मैटर है। अरे वाह, अगर कहीं यही हो गया तो मैटर यही कने सॉल्व हो जाएगा, केस यही कने सॉल्व कर देंगे और ये हमारा जीवन का 101 केस होगा। आओ। दोनों कोई के शादी बर पगली। कैसे रे? अरे सर, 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 जान लिए कौन है? हाँ, हाँ, हाँ। ये साला उस दिन 300 रुपया केस में फंसा था। हाँ, हाँ, हाँ। 3 दिन अंदर था। यहाँ क्या कर रहा है बे? सर, सर, बाद में बात कर, थोड़ा पेट पिरात हे सर। अरे, तेरा सब पिराएगा बेटा, बैठ। सर, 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 आ तो सर। रुक, रुक। इमरजेंसी सर। पकड़ो उधर, बैठाओ, सर, बैठाओ, सर, सर। बैठाओ। उस दिन तो तेरा थाने में अच्छा मैं हाथ को तोड़ा था, इस बार साला तेरा गोड़ाई को तोड़। नहीं सर, नहीं, नहीं सर, नहीं, नहीं, नहीं। तू कौन है रे? मैं एकर बहिनी हूँ भैया। का बेवफा? तैं निकल रे, निकल। ए, रुक, रुक, रुक। जाने से पहले साला कैश किधर दे? ये भैया दिस हे मोला। अरे तेरा भैया दिया तो क्या हुआ? दे इधर। ये, ये सर, ये। इसको भी उतार। उतार, उतार, उतार। चल, निकल, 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 नहीं तेरा भी धंसवा दूंगा साला अंदर। ये पकड़ो, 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 बट, रुक, रुक, रुक। हो ना हो साला ये केस मैटर सुलझ गया है सब। हाँ, हाँ, हाँ। फोन करो। अगर इस केस को कहीं हम लोग जीत गए ना, तो 101 केस हो जाएगा। अरे साला, सर, निकलन दे ना सर मोला। रुक जा 2 मिनट ना यार, 2 मिनट बैठो ना यार। हेलो। हेलो। हाँ, मंजू जी बोल रहे हैं? हाँ सर। हाँ, मैं 112 गुल्लू बोलत हूँ, इंस्पेक्टर गुल्लू। हाँ, इंस्पेक्टर सर, नमस्ते, बोलिए सर। आप मन के लगभग चोर पकड़ाई गए हैं साला। कहाँ मिलिस सर? ये तुम्हारा धमनी में, ये तुम्हारा वो शिव मंदिर है ना, शिव मंदिर। हाँ, शिव मंदिर। बस, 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 यहीं पे तुम लोग सब आओ तो, यहीं पे धरा रखा हूँ इसको मैं। हाँ, हाँ सर, आ जाओ। हाँ, जल्दी, जल्दी। पैसा मिलिस सर? अरे, सब हो गया है। माला मिलिस सर मोर? अरे, पहले आओ तो। हाँ, हाँ, ठीक है। सर, कड़ी के पिरात हे सर। बैठ बोल दिया ना, 2-4 घंटा बैठ अभी इधर। जाए ना सर। दाई ला जानबूझ के नहीं लेके आए हम यहाँ। हाँ। काबर नहीं लाओ जानथस? हाँ। एक कन निकलत देरी नहीं रहा, तुरंत फट ले चोरी हो जावत हे घर में। हाँ। एक कन भरोसा करे के लायक नहीं, घर अइसने छोड़े के लायक नहीं, मैं दाई एकरे सेती नहीं लेके आऊँ। चल। सर, जाए ना सर। रुक ना यार, चल देबे ना यार, तोला अतका हड़बड़ी का है? जोर से आन दे मन ला, नहीं होई तो फिर चल देबे यार तेहा। जोर से पिरात हे सर। पेट पिरा रहा है, पेट पिरा रहा है। चल ना जी, तो कैसे एकदम धीरे धीरे रेंगथस? ये देखो। ए। हाँ, ये मंगलसूत्र आप ही का हे कि नहीं? ये तुम्हारा माला। आई, ए, मेला म गंवाए मंगलसूत्र मोरे हरे। तोरे हरे ना? मैं, ए, माला ये मोरे। तोर लगभग कैश 40-50 होही, मैं गिने नहीं हों, लेकिन अतके मिलिस मोला रे भाई। हाँ, ये पूरा पैसा है। यही चोराया है। कैसे रे? हाँ सर। तू तो बोल रहा था नहीं चोराया हूँ करके। नहीं चोराया सर। ते कहाँ मिलिस तोला? अउ ताला कैसे टूटे हमर घर के? पूछ ले, पूछ ले इला, पूछ। तो उसका बात नहीं बता रहे, कैसे? चल बता, बता, हट, हट, हटो ना, हट, हट, बता। अरे। सर, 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 बता दो सर। बता, कौन बोला था चोरी करने रे? बोला ना सर। हैं? ढोल ढोल कहे रहिस सर, चोरी करे। अबे, वाह, तोला माला वाला कहे रहे हों, ते पैसा काबर चोरी करे? अबे, एक के संग में एक फ्री पे। हरकत नहीं लगता है साला। चल, चल, दोनों को लेके चलो, चलो थाने में उठाओ।